नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया, और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत पारंपरिक भजन बाटे। आप बहुत बढ़िया सजौले बनी एक गीत के, बस एक नया म्यूजिक बनवा के कोरस करवा के बढ़िया से गायकी कर देतनी तो गाना 100% नवरातन में बच जाए भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के गीत व्हाट्सएप के जरिए मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखेनी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, मगही में भी, और हर तरह के मीटर लिखेनी, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, रोमांटिक गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, भक्ति भजन, कोनो प्रकार के गीत रुआ लिखवाओ बा बेहिचक रुआ कॉल चाहे व्हाट्सअप कर सकीला। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और कहल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज़ रुआ नया नया मीटर सुने के देखे के गाँव के मिलत रही भैया। आज के मीटर देखी कैसे गाँव बाटे। माथे मुकुटवा हाथे सोहे भुजाली मैया शेरो वाली, अरे माथे मुकुटवा हाथे सोहे भुजाली मैया शेरो वाली, सारा जग जाने इनकर महिमा निराली मैया शेरो वाली। माथे मुकुटवा हाथे सोहे भुजाली मैया शेरो वाली, माथे मुकुटवा हाथे सोहे भुजाली मैया शेरो वाली, सारा जग जाने इनकर महिमा निराली मैया शेरो वाली, सारा जग जाने इनकर महिमा निराली मैया शेरो वाली। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के गाना लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके बेहिचक रुआ संपर्क कर सकतनी। ठीक बाटे भैया। और वीडियो पसंद आ तो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर पहली बार आए तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।